श्रीमद्भगवद्गीतायाः पाठारम्भ। ॐ अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। व्यासं वसिष्ठनप्तारं सतेः पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे सुकतातं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मविद्महे वसिष्ठाय नमो नमः। अचतुर्वदन ब्रह्मा देवाहोरपरहरिः आभालोचनः शम्भुर्भगवान् बादरायणः। श्रीमद्भगवद्गीता प्रथम अध्याय सैन्यदर्शन योगः। धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुजुत्सवः मामकाः पाण्डवाश्चैव किं कुर्वत् सञ्जय। कुरुक्षेत्र धर्मक्षेत्र उभये होइले एकत्र धर्मरे बाध हिंसा नाही तेणु सन्देह मोर होई। ଯୁଦ୍ଧରେ ହେଲେ କି ବିରତ କିଏ ବା ଧର୍ମ ଯୁଦ୍ଧେ ଚିତ ଦେଇ ଯୁଦ୍ଧରେ ସ୍ୱର୍ଗ ଇଛି କହ ସଞ୍ଜୟ ତେଣୁ ପୁଛି। ସଞ୍ଜୟ ଉବାଚ ଦୃष्ट्वा ତୁ ପାଣ୍ଡବାନେକଂ ବୋଢ଼୍ୟଂ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत् पश्यतां पाण्डुपुत्राणामाचार्यमहतीं च मुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता त्वज्येष्ठपुत्र दुर्योधन देखिण पाण्डवଙ୍କ सैन्य अभेद्य दुर्ग सजा चाहि द्रोणଙ୍କୁ ବିନୟେ କହଇ ଭୋଗୁରୁ ଦର୍ଶନ କର ପାଣ୍ଡବଙ୍କର ସୈନ୍ୟ ବୀର ତୁମ୍ଭର ପ୍ରିୟ ଶିଷ୍ୟ ପାର୍ଥ ସଙ୍ଗତେ ଦ୍ରୁପଦର ପୁତ୍ର ନେଇଣ ବିହରଚି ଛଇ ନ ଭେଦି ପାରିବେ ଯେ କେହି। ଅତ୍ର ସୁରା ମହେଶ୍ୱାସା ଭୀମାର୍ଜୁନ ସମାଯୁଧି ଯୁଯୁଧାନ ବିରାଟଶ୍ଚ ଦ୍ରୁପଦଶ୍ଚ ମହାରଥः धृष्टकेतुश्चेकिस्तानः काशीराजश्च वीर्यवान् पुरोजित् कुन्तीभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः। देख हे गुरु जे तोहर समस्ते महाधनुर्धर भीम अर्जुन समवीर ଯୁଯୁଧାନ ବିରାଟେଶ୍ୱର ପୁଣି ଦ୍ରୁପଦ ରାଜନ ଯୁଦ୍ଧରେ ଅସୀମ ବିକ୍ରମ धृष्टकेतु जे चेकितान आवर काशीर राजन पुरोजित जे कुन्ती भोज शैब्यादि सर्वे महावीर्य युद्धामन्युश्च विक्रान्त उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्र द्रौपदेयाश्च सर्व एव महारथिः अस्माकं तु विशिष्टा जे तानि बोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते युद्धामन्यु पुनि विक्रान्त उत्तमौजाहि वीर्यवन्त सुभद्रा द्रौपदीर सुत महारथिरे गणित आवर गुरुदेव शुण आम्भ सैन्यर रथिगण जेमाने महाधनुर्धारी कहुछि नाम ताहांकरी
भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जयः अश्वस्थामाविकर्णश्च सौमदर्तिर्जयद्रथः अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः आपण भीष्मो महारथ कर्णविकर्ण सोमदत्त जयद्रथ जयोऽश्वस्थामा कृपादि असीम विक्रमा पुଣି ଅନେକ ନୃପବର ପ୍ରାଣର ମାୟା କରି ଦୂର ଯୁଦ୍ଧ ନିପୁଣ ବୀରମାନେ ଅଛନ୍ତି ମଙ୍ଗଳ କାରଣେ ମହାରଥୀରେ ଗଣ୍ୟ ସର୍ବ ଶଙ୍କା କରଇ ସୂରଦେବ ଅପର୍ଯ୍ୟାପ୍ତଂ ତଦସ୍ମାକଂ ବଳଂ ଭୀଷ୍ମାଭିରକ୍ଷିତଂ पर्याप्तं तिदमेतसां बलं भीमाभिरक्षितम् अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि रणपण्डित महाबल भीष्मे रक्षितमोरबल पाण्डव सैन्य अल्पमात्र भीमरे हुई रक्षित तेणु हे गुरु मो विहरे दृढ़े आवरी रुह द्वारे समस्त वीर बांटी होई भीष्म को रक्षा कर जाए जेणु से सेनापति मोर विजय लक्ष्मी मो भाग्यर ताहांक आग पछ पार्श्व जगी रहन्तु वीर दक्ष तस्य सञ्जनयन् हर्षं कुरु वृद्धः पितामह सिंहनादं विनोदैश्चैः शङ्खं दद्मौ प्रतापवान् ततः शङ्खाश्च भैर्यश्च पणवानकगोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तु मूलभवत् तोषिबा पाई राजा मन मुखरे न बोली वचन सिंह शबद शङ्ख स्वर करिले गङ्गाଙ୍କ कुमार जाणिण भीष्म सेनापति आनन्दे सर्वयोद्धा माति गोमुखा अबावंशी मान उल्लासे बाइले सघन समस्त शब्द एकत्रित समुद्र गर्जन अभूत ततः श्वेते हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधव पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः पाञ्चजन्यं हृषीकेश देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दद्मौ महाशङ्ख भीमकर्मा वृकोदरः अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्र युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ तापरे नन्दिघोष रथे शुक्लाशोचीर्ण त्वरिते बसी श्रीकृष्ण अर्जुन शङ्खको बाइले गाढेन श्रीकृष्ण धरि पाञ्चजन्य देवदत्त प्रार्थ धरिण पौण्ड्रक शङ्ख भीम वीर अनन्त धरि युधिष्ठिर सहदेव सुघोष शङ्ख नकुलङ्क मणिपुष्पक काश्यश्च परमेश्वासः श्रीखण्डी च महारथः दृष्टद्युम्न विराटश्च सात्यकीश्चापराजितः द्रुपद द्रौपदेयाश्च सर्वश पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दद्मो पृथक् पृथक् सुधर्नुधारी काशीपति पुणी श्रीखण्डी महारथी धृष्टद्युम्न विराटेश्वर सात्यकी जय जय वीर द्रौपद कृष्णार नन्दन गरिष्ठ सुभद्रार नान समस्ते शङ्ख जे जाहार भिन्न भिन्न रे कलेश्वर सघोषधार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलभ्यनुनादयन् अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम पाण्डवः
ସମସ୍ତ ଶଙ୍ଖ ଶବ୍ଦ ମିଳି କମ୍ପି ଉଠିଲା ମହିଆଳି। ଆକାଶ ହୋଇଲା କମ୍ପିତ ଶୁଣିନ ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ସୁତ। ହୃଦୟ ଥରିଣ ଉଠିଲା ଶିଥିଳେ ମୁହ୍ୟମାନ ହେଲା। ଦେଖିଲେ ଧାନୁକି ଅର୍ଜୁନ ଶସ୍ତ୍ର ନିକ୍ଷେପ କୁରୁ ସୈନ୍ୟ। ଉଚ୍ଚଗ ଜାଣି ବୀରମଣି ଧନୁ ଟେକିଲେ ସେହି କ୍ଷଣି। ଅର୍ଜୁନ ଉବାଚ ହୃଷୀକେଶଂ ତଦା ବାକ୍ୟମିଦମାହ ମହୀପତେ। ସେନୟୋରୁଭୟୋର୍मध्ये ରଥଂ ସ୍ଥାପୟମେଚ୍ୟୁତ। ଯାବଦେତାନ୍ନିରୀକ୍ष्ୟେऽହं ଯୋद्धୁकामान् वस्थितान्। कैर्मया सह ଯୋଦ୍ଧव्ୟମସ୍ମିन् ରଣସमुद्यमे। କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହିଁ ପାର୍ଥ କହି ଉଭୟ ବଳ ମଧ୍ୟେ ନେଇ। ମୋ ରଥ ରଖ ନାରାୟଣ ଦେଖିବି ବେନି ପକ୍ଷ ସୈନ୍ୟ। ଯେ ଯୋଦ୍ଧା ମୋ ସହିତ ରଣ ଦେଖିବି ତାହାଙ୍କ ବଦନ। ଯେ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ମତ୍ତ ହୋଇ ପୁଣି ତାହାଙ୍କୁ ଦେଖିବଇଁ। ଯସ୍ୟ ମାନାନଭେକ୍ଷେହଂ ଜୟତେऽତ୍ର ସମାଗତାଃ। ଧାର୍ତ୍ତରାଷ୍ଟ୍ରସ୍ୟ ଦୁର୍ବୁଦ୍ଧେ ଯୁଦ୍ଧେ প্রিয়চিকীর্ষবः। ସଞ୍ଜୟ ଉବାଚ ଏବମୁକ୍तो ହୃଷୀକେଶୋ ଗୁଡ଼ାକେଶେନ ଭାରତ। ସେନୟୋରୁଭୟୋର୍मध्ये ସ୍ଥାପୟିତ୍वा ରଥୋତ୍ତମम्। ଦୁଷ୍ଟ ସ୍ୱଭାବ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ହିତେ ଯେଥେ আগমন। ସେ ଯୁଦ୍ଧ ଇଚ୍ଛୁକେ ଦେଖିବି କା ସହ ଯୁଦ୍ଧ ମୁଁ କରିବି। ସଞ୍ଜୟ ଉବାଚ ହେ ରାଜା ଶୁଣ ମନ ଦେଇ ଅର୍ଜୁନ ବାକ୍ୟେ ଯଦୁ ସାଇଁ। ପୁଣି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ରଥ ନେଲେ ବେନି ପକ୍ଷ ମଧ୍ୟେ ରଖିଲେ। ଭୀଷ୍ମ ଦ୍ରୋଣ ପ୍ରମୁଖତଃ ସର୍ବେଷାଞ୍ଚ ମହୀକ୍ଷିତାଂ। ଉବାଚ ପାର୍ଥ ପଶ୍ୟେତାନ୍ ସମବେତାନ୍ କୁରୁନିତି। ତତ୍ରାପଶ୍ୟତୁ ସ୍ଥିତାନ୍ ପାର୍ଥ ପିତॄନଥ ପିତାମହାନ୍। ଆଚାର୍ଯ୍ୟାନ୍ ମାତୁଳାନ୍ ଭ୍ରାତॄନ୍ ପୁତ୍ରାନ୍ ପୌତ୍ରାନ୍ ସଖୀଂସ୍ତଥା। ଭୀଷ୍ମ ଦ୍ରୋଣାଦିଙ୍କୁ ଦେଖାଇ କହନ୍ତି ପାର୍ଥ ଦେଖ ତୁହି। ଯୁଦ୍ଧକୁ ଯେ ବୀରେ ଆଗତ ଭଲେ ତୁ ଦେଖ କୁନ୍ତୀ ସୁତ। ତା ଶୁଣି ପାଣ୍ଡବ ଅର୍ଜୁନ ଦେଖିଣ ଗଲେ ସର୍ବ ସୈନ୍ୟ। ପିତୃଙ୍କ ତୁଲ୍ୟ ମାନ୍ୟ ଗଣ ପିତାମହ ଯେ ଗୁରୁ ପୁଣ। ଭ୍ରାତା ପୁତ୍ର ନାତି ସହିତେ ମାତୁଳ ସୁହୃଦାଦି ଯେତେ। ଶ୍ୱଶୁରାନ୍ ସୁହୃଦଶ୍ଚୈବ ସେନୟୋରୁଭୟୋରପି। ତାନ୍ ସମୀକ୍ଷ୍ୟ ସ କୌନ୍ତେୟଃ ସର୍ବାନ୍ ବନ୍ଧୁନ୍ ବସ୍ତିସ୍ତାନ୍। ଅର୍ଜୁନ ଉବାଚ କୃପୟା ପରୟାବିଷ୍ଟୋ ବିଷୀଦନ୍ନିଦମବ୍ରବୀତ୍। ଧୃଷ୍ଟେ ମାଂସୋଜନାଂ କୃଷ୍ଣ ଯୁଯୁତ୍ସନ୍ ସମୁପସ୍ଥିତାନ୍। ନିଜର ସୁତ ଭାଇ ସୁତ ଆବର ନାତି ଯେ ସମସ୍ତ। ଶ୍ୱଶୁର ସୁହୃଦ ଯେତେକ ଉଭୟେ ସୈନ୍ୟେର ସେତେକ। ସମସ୍ତ କଲେ ନିରୀକ୍ଷଣ ଅଛନ୍ତି ସର୍ବ ବନ୍ଧୁଗଣ। ଅର୍ଜୁନ ଉବାଚ ହେ କୃଷ୍ଣ ସର୍ବ ବନ୍ଧୁଗଣ ଅଛନ୍ତି ମୋର ଯେତେ ସ୍ଥାନ। ସମସ୍ତେ ଯୁଦ୍ଧକୁ ଆଗତ ଦେଖି ଭ୍ରମଇ ମୋର ଚିତ୍ତ। ସିଦନ୍ତି ମମ ଗାତ୍ରାଣି ମୁଖଂ ଚ ପରିଶୁଷ୍ୟତି। ବେପଥୁଶ୍ଚ ଶରୀରେ ମେ ରୋମହର୍ଷଶ୍ଚ ଜାୟତେ। ଗାଣ୍ଡୀବଂ ସଂସ୍ରତେ ହସ୍ତାତ୍ ତ୍ୱକ୍ଚୈବ ପରିଦହ୍ୟତେ। न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः। ଏ ସର୍ବେ ମୋ ବନ୍ଧୁ ଅଟନ୍ତି ଯୁଦ୍ଧ ଆଶାରେ ଆସିଛନ୍ତି। ତାହାଙ୍କୁ ଦେଖି ଅଙ୍ଗ ମୋର କମ୍ପିତ ଶିଥିଳ ଆବର।
ମୁହଁ ଶୁଖଇ ଦେହ ଥରେ ରୋମ ଉଦ୍ଗମ ଶରୀରରେ। ମହାତୁ ଗାଣ୍ଡିବ ଖସଇ ଦେହର ଚର୍ମ ଲୋଳ ହୋଇ। ମୋହର ଚିତ୍ତ ସ୍ଥିର ନହି ମନ ମୋ ସର୍ବଦା ଭ୍ରମଇ। ନିମିତ୍ତାନି ଚ ପଶ୍ୟାମି ବିପରୀତାନି କେଶବ। न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे। न काङ्क्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च। किं न राज्येन गोविन्द किं भोगैर्जीवितेन वा। जेते विपरीत लक्षण सकल देखे मो नयन। नासी बन्धु आत्मीय गण कि जस लभिबि मो पुण। हे कृष्ण एपरि ଯୁଦ୍ଧରେ ପୁଣି ହିଁ ରାଜ୍ୟର ସୁଖରେ। ନାହିଁ ମୋହର ପ୍ରୟୋଜନ ନାଶୀଣ ନିଜ ନିଜ ଧର୍ମ। ଏ ପ୍ରାଣ ସାମ୍ରାଜ୍ୟ ସୁଖରେ ଧରି ରହିବି କି ହେତୁରେ। ଯେ ସାମର୍ଥ୍ୟେ କାଙ୍କ୍ଷିतं ନ ରାଜ୍ୟଂ ଭୋଗାଃ ସୁଖାନି च। तयिमेव स्थिता युद्धे प्राणां त्यक्ता धनानि च। आचार्याः पितरः पुत्रास्तथैव च पितामहाः। मातुलाः श्वशुराः पौत्राः शालाः सम्बन्धिनस्तथा। सुख सम्पद राज्य धन ଯାହାଙ୍କ ପାଇଁ କରେ ଜନ। ସେମାନେ ରଣେ ଆଗତ ପ୍ରାଣର ମାୟା କରି ତ୍ୟକ୍ତ। ଶିକ୍ଷା ଗୁରୁ ଯେ ପିତାମହ ପିତା ଭ୍ରାତାଦି ସମୁଦାୟ। ପୁତ୍ର ନାତି ମାମୁଁ ଶ୍ୱଶୁର ଶାଳକ ଆତ୍ମୀୟ ସକଳ। ସେମାନେ ଏ ସଂଗ୍ରାମ ସ୍ଥାନେ ଅଛନ୍ତି ପ୍ରାଣ ବିସର୍ଜନେ। एतान् हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन। अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोः किं नु मही कृते। निहत्य धार्तराष्ट्रान्नः का प्रीतिः स्यात् जनार्दन। पापमेवाश्रयेदस्मान् हतैतानाततायिनः। ଶୁଣନ୍ତୁ ହେ ମଧୁସୂଦନ ଏମାନେ ମୋତେ ବିନାଶୀନ। ଏହି ଯେ ପୃଥିବୀ ସାମାନ୍ୟ ଏହାକେ କରଇ ଗଣନ। ଯେବେ ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ମିଳେ ଆସି ନଇଛେ ଏହାଙ୍କୁ ବିନାଶୀ। କୌରବ ଗଣ କଲେ ନାଶ କରିବ ମୋତେ ପାପ ସ୍ପର୍ଶ। ହୁଅନ୍ତୁ ସେହି ଆତତାୟୀ ୟାଙ୍କ ବିନାଶେ ପୁଣ୍ୟ ନାହିଁ। तस्मान्नाह वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान्। स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव। यद्यपेते न पश्यन्ति लोभापहत चेतसः। कुलक्षय कृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम्। आहे माधव आपणार बन्धु जे धार्तराष्ट्रଙ୍କର। ବିନାଶେ ସୁଖ ହେବ ନାହିଁ ଏଣୁ ତା ଉଚିତ ନୁହଇ। ଯେବେ ସର୍ବେ ଲୋଭ ବସେ ବିବେକ ହରାଇ ଲାଳସେ। ବଂଶର ବିନାଶ ନିମନ୍ତେ ବନ୍ଧୁ ମିତ୍ରଙ୍କୁ ବିନାଶିତେ। ପାପକୁ ନ ଡରନ୍ତି ସେହି ସେ ପାପେ ମଜନ୍ତି ସେ ଯାଇ। कथं न ज्ञेयमस्माभिः पापात्स्मानिवर्तितुम्। कुलक्षय कृतं दोषं प्रपश्यभिजनार्दन। कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः। धर्मे नष्टे कुलं कृष्णमधर्मभिभवत्युत। ଜାଣି ଶୁଣିଣ ଏହା ମୋହି କରିଣ ପାପ ଅର୍ଜିବଇଁ। ସେ ପାପୁ କ୍ଷାନ୍ତ କାହିଁ ପାଇଁ ନ ହେବି କୁହର ମାସାଇଁ। ଏହି ବିଚାର ଜନାର୍ଦ୍ଦନ ଉଦୟ ହୁଏ ମୋର ମନ। ଯେବେ ବଂଶ ବିନାଶ ହେବ କୁଳ ଧର୍ମ ନଷ୍ଟ ଯିବ।
जेबे अधर्मे कूल रही स्त्रीए जान्ति नष्ट होई अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णशङ्करः शङ्कर नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरह्यसां लुप्तपिण्डोदकक्रियाः दोषैरेते हि कुलघ्नानां वर्णशङ्करकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः यथेच्छा रमण करन्ति वर्णशङ्कर उपूजान्ति हेले वर्णशङ्कर जात से कुलक्षय जे निश्चित पिण्ड तर्पण कर्महीने नरके जान्ति पितृमाने वर्णशङ्कर जे जन्माई कुलघ्न दुराचारी सेहि नासी स्वजाति कुल धर्म नरके हुवन्ति पतन उच्छन्न कुल धर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुम अहवत्महत् पापं कर्तुं व्यवसिता वयं यद्राज्यसुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यतः यदि माम प्रतीकारमशस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हन्योस्तन्मे क्षेमतरं भवेत् शास्त्रे शुणिअछि मोहि हे जनार्दन तेणु कहि अह कि पाप लोभे मोहि मजिबा इच्छा जे करई पुत्र कलत्र बंधु नाश करिबा पाई मु प्रवेश मोहिन कार्य देखि रणे जेबे से धृतराष्ट्र गणे जदि से मते विनाशन्ति मो पक्षे श्रेष्ठ से अटन्ति संजय उवाच एवमुक्त्वार्जुनः संख्ये रथोपस्थ उपाविशत् विसृज्य सशरं चापं शोकसंविघ्नमानसः संजय उवाच अत्यंत शोके पार्थ वीर बसीन रथर उपर धनु शस्त्र को छाड़ी देले सखा को वचन कहिले हे साधु जने दोष क्षम कहे वासुदेव अधम इति श्री महाभारते श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्म विद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे उभय पक्ष सैन्य दर्शने अर्जुन विषाद योग कथने नाम प्रथम अध्याय। हरि शरणं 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 हरि शरणं।